रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल रा सब श्रोता ने, सब मेहमानां ने कवि ईश्वर राम राव री तरफ घणा घणा राम राम, न्योण प्रणाम, जय माता जी री, जय रघुनाथ जी री दोस्तों। और आज आपां दोस्तों आपणी चैनल रे माथे सनातन धर्म संस्कृति रे बारे रे मायने बहुत ही अच्छी चर्चा सुणाला। के लारले वीडियो रे मायने आपने 10 चक्रवर्ती राजावां रो वीडियो भेजियो, छह चक्रवर्ती राजावां रो वीडियो अपलोड करियो परसों आपां, और एक दिन छोड़न एक दिन आपां वीडियो अपलोड करां आपणे चैनल माथे दोस्तों। और कणी टेम मिल जावे तो रेगुलर ही कर दां, बाकी एकांतरे तो वीडियो दे दां चैनल माथे। तो उणे मायने छह चक्रवर्ती राजावां री वार्ता ही, और आज आपने एड़ी बात सुणावांला जिकणे मायने 10 चक्रवर्ती भगत, कुल 16 चक्रवर्ती हुया धरती रचिया रे बाद में आज तक। तो आज जका 10 चक्रवर्ती भगत दोस्तों आपने मैं बतावांला, आप बड़े ध्यान हूँ सुणजो। 10 री अलग अलग कहाणियां है, छोटी छोटी 10 कहाणी है 10वीं भगतां री, और वांरो पूरो विवरण, पूरी इतिहास सहित बात है जिको आपरे सामने पेश करांला, बड़े ध्यान लगार सुणजो। और मैं दोस्तों आप लोगां रे वास्ते अच्छी हूँ अच्छी शास्त्र, पुराण, उपनिषद, इतिहास रे मायनूं छांटन बात लावां। आप लोगां रो म्हारे प्रति एक ही फर्ज बणे कि वीडियो ने खट लाइक कर देणो, शेयर कर देणो और कमेंट करन बताई देणो बात केड़ी लागी, उणूं म्हाने मोटिवेशन मिले दोस्तों। और आपरे तो एक की टेम नी लागे, 1 सेकंड टेम लागे लाइक करने में और कमेंट करने में, शेयर करने में दोस्तों। पण उणूं वीडियो ज्यादा हूँ ज्यादा लोगां तक पहुंचे, जणा उणे जरिए, आपरे जरिए म्हारी मदद हो जावे और वीडियो ट्रेंड में चले, ज्यादा हूँ ज्यादा लोगां तक पहुंचे। इणे वास्ते मैं हर वीडियो में आपने लाइक, शेयर और कमेंट रो कया करां। और दोस्तों, बात शुरू करने हूँ पहला आपां कहां भाई, आज 10 चक्रवर्ती भगतां री बात तो सुणावां, पण भक्ति कांई चीज है? सनातन संस्कृति रे मायने भक्ति किने केवे, भक्ति किता प्रकार री है और कांई कांई भक्ति रा रंग है, कांई कांई प्रकार है, तो उणे बारे रे मायने आपां ने पहला जानकारी होणी बहुत जरूरी है कि भाई भक्ति किता रंग री है और किता प्रकार री है। और रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल रा सब श्रोताओं एक निवेदन है कि हमेशा आपणी सनातन संस्कृति ने मानणी और सनातन संस्कृति रे मायने चलणो दोस्तों। और हमेशा घर रे मायने गीता राखणी, गीता जी रा पाठ करणा, इणूं कांई घर रे मायने हमेशा सुख समृद्धि रेवे, घर में भगवान रो हमेशा नित्य वासो रेवे और वो घर गवाड़ी हमेशा फलती फूलती रेवे। इणे वास्ते आपणे घर रे मायने नकारात्मक ऊर्जा वे जकी खत्म हो जावे, सकारात्मक ऊर्जा है जकी घर में निवास करे। तो आपरो ज्यादा समय खराब नी करां। सुणो सा बहुत ही बढ़िया 10 चक्रवर्ती भगतां री बात। तो उणूं पहला थोड़ी आपने भक्ति रे बारे में जानकारी देवां। तो विकसा कांई बात बणी है? अरे। तो भगवान री भक्ति रे बारे में आज 10 चक्रवर्ती भगतां री कहाणी सुणावां। अरे। तो भगवान री जो भक्ति है, अरे। वा विक जी सबसे पहला तो नारी रूप रे मायने है। अरे सा। भक्ति जको है नी, उणरो रूप केरो है? नारी रो। नारी रो। अरे। तो भक्ति है नारी रूप रे मायने, भक्ति रा जको आगे दो जको मेन पाइक है नी। हाँ। जको आपणे को मुक्ति है, जको है भक्ति री दासी। अरे सा। और ज्ञान और वैराग्य जकी चीज है, जका ए है दोनों भक्ति रा बेटा। अरे सा। भक्ति तो माँ है। अरे। ज्ञान और वैराग्य है जको है भक्ति रा बेटा। अरे सा। और मुक्ति है जको है भक्ति री दासी। अरे सा। तो नारी रूप रे मायने होणे रे वजह विक जी उणरो श्रृंगार कांई चीज है? अरे। के जको नम्रता जकी आपां कहां भाई शरीर रे मायने। अरे। नम्रता है जको मतलब सुंदर जल है। अरे सा। उण सुंदर जल हूँ आ भक्ति स्नान करे। अरे सा। और सत्यापन सत्य जको चीज है स्वरूप संसार रे मायने। अरे। बे सत्य स्वरूप है जको है भक्ति रा वस्त्र। अरे। श्रद्धा भाव है जको है भक्ति रा आभूषण। अरे सा। और चित्त रे मायने चेतन ब्रह्म रो जको आपां चिंतन करां। अरे। वो है भक्ति रो चूड़ो। अरे सा। और शरीर में संतोष रूप जकी सुगंधी है। अरे। वो है भक्ति रे अंतर लगायोड़ो। अरे सा। इणे वजह भक्ति री सुगंध है जकी पूरी संसार में फैलती रेवे है। अरे सा। तो आपणे को शरीर री सुगंध है जको है संतेश्वरी। अरे सा। और ब्रह्मानंद रूप अंजन है। अरे। अंजन किया करे देखो, आपां आंख रे मांयने काजळ काढां, सुरमो काढां, जिणूं नजर तेज रेवे। अरे। तो ब्रह्मानंद रूप अंजन है, जको है नेत्रां रे मांयने मंजन। अरे सा। और सत्यता रूप पान है, जको भगती रो मुख है। और सदा सतसंगी रूप सैया है। अरे। उण सैया रे माथे भगती हूती रया करे। अरे। ए है भगती री चीजां। अरे। पूरे शरीर रो आभूषण बतायो हां भगती रो। अरे। और बिणी सैया केरी है, बिछाणो भाई की है, बिछाणा माथे भगती हमेशा विराजमान रेवे। अरे सा। तो भगती किता प्रकार री, भगती रा रस किता है? अरे। तो संत राघवदास जी महाराज कह्यो। अरे। के पांच भगती कहे रस संतन। अरे। संत महात्मा पांच रस बताया भगती रा। अरे सा। पांच भगती कहे रस संतन, सो विस्तार भली विधि गाये। अरे। वाछली दास्य सखापन संत सूं। अरे। और सिंगार स्वरूप दिखाए। अरे सा। ए है पांच रस भगती रा। अरे सा। आगे विस्तार बतावां। अरे। जणा कहे के टीपण को उर स्वाद लयो, जब बैठ विचार करो मन भाये। अरे। रोम उठे ना बहे दृग ते जल, ऐसन प्रेम समूप बढ़ाए। अरे सा। तो पांच रस भगती रा जका में विगजी पहलो है वात्सल्य। अरे। वात्सल्य भगती किने केवे, कुण करी संसार रे मायने? अरे। के वात्सल्य किया करे भाई, जैसे औलाद वेर बिनो माता पिता लाड राखे। अरे सा। और भगवान ने आपरो पुत्र मान परो न भगती करे। अरे सा। जैसे माता पिता दशरथ जी या माता कौशल्या ही। अरे सा। और वाने ध्यान हो के भाई राम जी साक्षात विष्णु भगवान रो अवतार है। अरे सा। पण वे आई भगती करी के हे भगवान, हर जन्म रे मायने म्हाने आप पुत्र रूप में प्राप्त होना चाहिए। अरे सा। जैसे नंद जी। अरे। माता यशोदा। अरे। और जैसे राजा कश्यप जी, माता अदिति। अरे सा। जो जो भगवान रा 24 अवतार हुया। अरे। और भगवान वाने पुत्र रूप रे मायने विगजी प्राप्त हुया। अरे। और वे आपरो पुत्र मान भगवान ने भगती करी, उणने क्या करे? वात्सल्य। अरे सा। वात्सल्य प्रेम मतलब भगवान को अपने पुत्र रे रूप रे मायने मान अन भगती करणी। अरे सा। वात्सल्य रे बाद रे मायने दूसरी भगती है विगजी, जकने केवे दास्य। अरे। दास्य भगती रा महान भगत, रसिक भगत कुण हुया संसार रे मायने? अरे। के हनुमान जी महाराज। अरे सा। भगवान रा दास, हमेशा चरणां रे मांई सेवा में रहणा। अरे। गरुड़ जी महाराज जको अगवा हमेशा भगवान विष्णु री सवारी। अरे। और विष्णु भगवान गरुड़ जी माथे चढ़ियोड़ा घूमे। प्रहलाद जी महाराज। अरे। जको पूरो शरणो, मतलब पूरा दास बण गया कि पूरी दुनिया चाहे कुछ भी कर ले। हाँ। आपां भगवान री भगती नी छोड़ां और भगवान रो दास बण परो रियो जकां रो हगळां रो भगवान बेड़ो पार करियो है। तो उणे मायने विगजी दास्य भगती रा प्रधान भगत बताया हनुमान जी, गरुड़ जी, प्रहलाद जी महाराज, विभीषण जी। अरे। जको हमेशा भगवान रा दास बण परान रिया। अरे सा। तीसरी भगती है जको है सखापन। अरे। सखा किने किया करे? दोस्त ने। अरे सा। परमात्मा को, भगवान को अपना मित्र समझना। अरे। दोस्त समझना। तो सखापन भगती रा अपने को रसिक और प्रेमी भगत किया किया हुया विगजी? अरे। जिणे मायने जैसे सुग्रीव। अरे। भगवान ने आपरा मित्र समझता। अरे सा। जैसे निषाद राज। अरे। भील। अरे सा। जको बहुत ही बड़ी रियासत रा मालिक हा। अरे सा। और देखो राम जी वन गया तो वे कई वां हाथे गया। अरे सा। वांरी नगरी रे मायने भगवान श्रृंगवरपुर रे मायने विश्राम करियो। अरे सा। और 14 बर वनवास काट राम जी पाछा अवध में आया तो ये आवता पहला निषाद राज ने हाथे ले जाय। अरे। और उण सभा में राम जी ने पाछो राज तिलक हुयो तो बठी बे हाथे जो बे कई आपरा भगवान ने दोस्त समझता। अरे सा। जैसे अर्जुन हमेशा भगवान ने आपरा मित्र, सखा रो मतलब हुया करे मित्र दोस्त। अरे सा। तो अर्जुन है, गोविंद स्वामी है। अरे। और सुदामो है। अरे सा। मनसुखो है। अरे। ए इणे साब रा जका हा बे हगळा भगवान ने आपरा मित्र दोस्त समझ परा। अरे। और भगवान री भगती करी तो भगवान ने आपणो मित्र समझ न भगती करां। अरे। बा है सखापन। अरे सा। और दास बण परान भगती करां जको है दास्य। अरे सा। माता पिता वण परा भगवान ने पुत्र रूप मान भक्ति करे, वा है वात्सल्य। अरे सा। और चौथी भक्ति है विगजी, जिकनो नाम है शांत। अरे सा। तो शांत भक्ति रा अर प्रधान भगत संसार रे मायने किया किया हुआ है? अरे। के शांत भक्ति रे मायने आपणे को रसिक ज्ञानी भगत शिव जी। अरे। हमेशा एकदम शांति रे मायने माळा में ज बैठा रेवे। अरे सा। और पल लगावे जणा 12-12 बर तक खोले को नहीं। एकदम शांत वे प्राण परमात्मा रे चिंतन में भगवान री भक्ति में लाग जावे। अरे सा। दूसरे नंबर में सनकादिक। अरे। जो ब्रह्मा जी रा मानस पुत्र है विगजी, और सृष्टि रची जणा संसार में मनुष्य नाम है, पहला ब्रह्मा जी बांने ज पैदा करिया। अरे सा। और बे हमेशा ब्रह्मा जी कनूं 5-5 बरी उम्र में रहणे रो वर मांगियो। अरे सा। आज भी वे दुनिया में अमर है। अरे। और 5 बरो शरीर बांरो, 5 बर टाबर जितो हीज है। अरे सा। आयु में बे करोड़ों बरां कई जुग देख लिया। हाँ। नारद जी महाराज। अरे। एकदम शांत रेवे। और जठी जावे जठे हमेशा नारायण नारायण शब्द 1 मिनट ही भूले को नहीं। सुखदेव मुनि। अरे। जो माता री गर्भ में रेन 12 वर्ष तक पल लगान माळा पेरी। अरे। और बारे आणे रे बाद में भी इता शांत रिया जको कठी ओ लेख नी मिले के फलाणे साधु महात्मा हूँ के फलाणे श्रोता हूँ के सुखदेव जी लड़िया के नारद जी लड़िया। अरे। शंकर भगवान लड़िया। अरे। क्योंकि मतलब शांत चित्त भगत हा सनकादिक मुनि। ठीक है नी, शिव जी रो तो कार्य अलग हुगो, सृष्टि में दंड देणे रो अधिकार हुगो। अरे। जणा कई बड़ा बड़ा असुरां ने मारिया, पण शांत भक्ति में ही शिव जी ने लिया। अरे। जिण टेम में भक्ति में रहता, उण टेम में भगवान शिव जी एकदम शांत रहता। अरे। और भगवान कपिल मुनि। अरे। ए भी शांत भाव भक्ति करता। राजा सागर रा 60,000 पुत्रां ने भस्म तो करिया, तो आपरे जगह माथे बैठा ने चोर कयो। अरे। और कयो, ओ बैठो आपणो गाय चुरावण आळो चोर, जणा बाने बाळिया। अरे सा। राजा सागर रा 60,000 पुत्रां ने भस्म करिया। अरे। बाकी कपिल मुनि भी बहुत शांत भगत था। अरे। तो तीन आयगी विगजी और चौथे नंबर में भक्ति जकने केवे शृंगार भक्ति। अरे। तो शृंगार भक्ति रे मायने भगवान ने आपरो पति मान। अरे। और समय खुद है जको बण जावे भगवान री पत्नी। अरे। और भगवान ने पति मान परो और जैसे एक पतिव्रता लुगाई। अरे। आपरे पति ने सब कुछ समझ भक्ति करे। अरे। उण प्रकार परमात्मा री भक्ति करे, उणने केवे शृंगार भक्ति। अरे। तो शृंगार भक्ति रा संसार रे मायने जको प्रधान भगत हुया। अरे। जकां रे मायने विगजी पहलो नंबर आवे ब्रज री गोपियां। अरे। ब्रज री जिती गोपियां ही वे सब भगवान कृष्ण ने ज आपरो पति परमेश्वर और संसार में सब कुछ मानती। अरे सा। और जैसे राधा जी। अरे। और जैसे मीराबाई। अरे। जो राणा ने कह दियो, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो ना कोई। अरे सा। भगवान को अपना पति समझ और भक्ति करी नी विगजी। अरे सा। जकां रे मायने प्रधान भगतां रे मायने गोपियां रो नंबर आवे है। अरे सा। क्योंकि वे भगवान ने आपरो पति समझ और भक्ति करी। अरे। और वांरो भगवान बेड़ो पार करियो। अरे सा। उणूं आगे राघवदास जी बतायो कि भाई, ए तो आयगी भक्ति। अरे। भक्ति रा पांच रस आयगा। अरे सा। वात्सल्य रस है, जकनो आपणे को रंग केड़ो है? अरे। सुवर्ण सोने रे समान पीळो है। अरे सा। दास्य रस जकी भक्ति है। अरे। जको चित्र विचित्र रंग री है। अरे। और सखा भक्ति है जिणरो कलर लाल है। अरे। शांत रस भक्ति है जिणरो रंग सफेद है। अरे सा। और शृंगार रस भक्ति है जिणरो कलर श्याम है। अरे सा। इण पांच रसों वाले पचरंग जको पुष्प फूल है। अरे। उणरो पूरो गुच्छो बणावे है, जणा राघवदास जी महाराज को भक्ति रो एक फूल बण जावे। अरे। उण पांचां री फूल री माळा बणाई अर पांच रस भक्ति री परमात्मा रे गळे रे मायने पहनावे। अरे। जणा भगवान पिचरंगी माळा राखे गळा रे मायने, बीं में संसार में सब प्रकार रा भगत भेळा आ जावे। अरे सा। आ पांच प्रकार री भक्ति है और पांच ही रस है। अरे। अब इण पांचूं रस रे मायनूं इंसान रे जचे उण रस में रेन भक्ति करो। अरे सा। तो विगजी अब एक दूवो कह परा 10 भगतां ने शुरू करां। अरे सा। कवि लिखियो, नमो नमो गुरुदेव, नमो करता अविनाशी। अरे। पहलो गुरुदेव ने प्रणाम। अरे। दूसरो कर्ता अविनाशी जको इण पूरी सृष्टि संसार री रचना करी। अरे। नमो नमो गुरुदेव, नमो कर्ता अविनाशी, अनंत कोटि हरि भगत, नमो दस नाम सन्यासी। अरे। नमो जैन जोगेश, नमो जंगम सुख राशि, नमो बोध दरवेश, नाथ नव सिद्ध 84। अरे। नमो पीर पैगंबर ही ब्रह्मा विष्णु महेश। अरे। धरणी गगन पवन पाणी र चंद सूर आदेश। अरे। नर नारी सुर असुर अरु 84 लख जीव को। अरे। अरे जन राघव सबको नमो र जो सुमरे नित पीव को। अरे सा। ओ दूवो कहणो वी के जी संसार में सब प्रकार रा जो धर्म है। अरे। और सब देवता है। अरे। जिता संप्रदाय है। अरे। और जिता पंथ है। अरे। और एक दूवो भक्ति शुरू करे। अरे। उणूं पहला पढ़णा ऊं संसार में सबां नी एक दूवे में ही हगळा नी नमस्कार होय जावे है। तो वी के जी और 10 चक्रवर्ती भक्तां रे मायने कवि लिखियो है। अरे। अब वी के जी 10 चक्रवर्ती भक्तां रो दूवो ध्यान हुणजो। अरे सा। कवि लिखियो काग भुसंडी रू मारकंडीय मुनि। अरे। और याज्ञवल्क लिए किया कर्म जीते। अरे। शेष शंभु वगदालबिये लोमस। अरे। ध्यान समाधि में जुग बीते। अरे। खटवांग दलीप अजो अजपाल। अरे। ऋषभ देव अरिहंत उदिते। अरे। राधो कहे चकवे खट ये 10, राम पराग ते गए रीते। अरे। जको राम जी री भक्ति नी करी। अरे। बे हाव रीते ही जाता रिया, बांरो दुनिया रे मायने कीं खड़को जी हुयो को नहीं। क्यों कयो के तो तिल कोरा भला हेली के लीजे तेल कढ़ाय। अरे। अध बिजली कूलर बुरी दोनूं दिन सूं जाय। जाय। जका रीता गिया जको बे नी तो मेन भगतां में रिया, नी दूजा में रिया। हाँ सा। तो दूवो एक बार पाछो वरतावां। अरे। काग भुसंडी रू मारकंडीय मुनि। अरे। याज्ञवल्क लिए क्रिया कर्म जीते। अरे। शेष शंभु वगदालबिये लोमस। अरे। ध्यान समाधि में जुग बीते। अरे। खटवांग दलीप अजो अजपाल ऋषभ देव अरिहंत उदिते। अरे। राधो कहे चकवे खट ये 10, राम पराग ते मुक्ते गए रीते। अरे सा। जका मुख से भगवान की भक्ति नी करी। अरे। वे इण प्रकार संसार में जाता रिया वी के जी। तो पहले नंबर में और 10 चक्रवर्ती भक्तां रे मायने कथा आवे काग भुसंडी जी री। अरे सा। तो काग भुसंडी जी आ जको कागलो कीकर बणिया? अरे। के एक दिन सुमेरु पर्वत रे माथे। अरे। लोमस नाम रा बहुत बड़ा ऋषि हा। अरे। अरे बैठा वी के जी भक्ति करता। अरे सा। तो लोमस ऋषि भक्ति करता हा, उण टेम रे मायने निर्गुण ब्रह्म रो उपदेश करता। अरे। उण टेम रे मायने दूसरा एक ऋषि हा जको कई है के काग भुसंडी। अरे। ए कई है के उण बात रो खंडन कर देता। अरे। जणा लोमस जी कहता रे काग भुसंडी। अरे। अर मैं कहूँ जकी म्हारी बात रो तू खंडन मत कर, मैं निर्गुण ब्रह्म रो तने सही उपदेश देऊँ। अरे। बार बार कह्यो वी के जी नी मानियो। जणा लोमस ऋषि ने रीस आई। रीस आई नी जणा कह्यो के तू म्हारे बार बार मना करणे रे वास्ते ही। अरे। अर मैं निर्गुण ब्रह्म रो ज्ञान देऊं, तू नी बात माने। अरे। जा तू कागलो वे जा। अरे सा। जणा कागलो बणने रो श्राप दे दियो है। तो काग भुसंडी और मनुष्य में बड़ा ऋषि हा। अरे। जको बहुत बड़ा काग बणगा। अरे सा। जणा पहला नाम दूजो हो। अरे। और काग बणिया रे बाद में बांरो नाम काग भुसंडी पड़ गियो हो। उण टेम रे मायने आपने कूं। अरे। श्राप तो दे दियो। अरे सा। पण बाद रे मायने वांरो भगवान रे प्रति प्रेम देखियो। अरे। जणा आने समझाया। अरे। और राम मंत्र रो उपदेश दियो। अरे। और भक्ति प्राप्त होणे रो लोमस ऋषि आने आशीर्वाद दे दियो। अरे सा। और लोमस जी कह्यो कि तुम ज्ञान वैराग्य के समुद्र। अरे। और इच्छा मृत्यु एवं काम रूप होवेगे। अरे सा। ए वचन दिया लोमस जी काग भुसंडी ने। अरे सा। कह्यो जा, आज मैं तने वचन देऊं हूँ। अरे। इण वास्ते तू संसार में बहुत बड़ो ज्ञानी। अरे। बहुत बड़ो वैराग। अरे। और ज्ञान में तो एक समुद्र की तरह। अरे सा। और इंछा मरतू रो तने वरदान देऊं, थारे मन में जचे तो मरणो। अरे। बाकी मरे को नहीं। काम रूप जो कामदेव है संसार में, वो थारे नेड़ो ही नहीं आ सके। अरे सा। और जहां तुम रहोगे, अरे। वहां पर 1 योजन के आसपास अज्ञान, काल, काम, अरे। ए चीजां है जको नेड़ी आवे को नहीं। तो लोमस जी रा आ वचनां री आकाशवाणी ने समर्थन करियो। अरे। इण प्रकार लोमस ऋषि काकभुशुंडि ने वरदान दिया। अरे। तो विगजी पहाड़े आकाशवाणी हुई कि यो बात सही है। अरे सा। तो वां गुरु री आज्ञा ले और ये नीलाचल पर्वत रे माथे जाता रिया। अरे सा। कुण? काकभुशुंडि जी। अरे। और बठे ज बे नीलाचल पर्वत रे माथे रेवण लागा। अरे। तो जब जब संसार रे मायने चार जुग बदलता रेवे। अरे। और जैसे जैसे त्रेता युग आवे, भगवान राम रे रूप रे मायने प्रकट हुए। अरे। तब तब अयोध्या में जा परा और एक काकभुशुंडि भगवान री लीला देखे। अरे सा। और आंरी कथा है जको रामायण रे मायने ही रामचरित मानस रे विगजी उत्तरकांड में काकभुशुंडि जी री पूरी स्टोरी लिखियोड़ी है। अरे सा। तो 10 चक्रवर्ती भगतां रे मायने पहले नंबर माथे लिया काकभुशुंडि जी ने। अरे। दूवे रे मायने हो सा। अरे सा। बाकी है तो दसों ही बराबर ही। हाँ सा। इंछा मरतू रो वरदान। हाँ। चार जुग पूरा हो जावे विगजी तो काकभुशुंडि जी री मरतू वे को नहीं। क्योंकि लोमस ऋषि रो इंछा मरतू रो वरदान दियोड़ो। अरे सा। अब दूसरे नंबर री कथा सुणावां आपने। अरे। तो दूसरे नंबर चक्रवर्ती भगत हुया विगजी, जकां रो नाम हो मार्कंडेय ऋषि। अरे सा। तो मार्कंडेय ऋषि कुण हा? अरे। के मरकंड नाम रा एक ऋषि हा। अरे। और वांरा पुत्र हा। अरे। जकां री पत्नी रो नाम हो आपने को धुमोरना। अरे। और आ भगवान री बड़ी परम भगत थी। अरे सा। और इणी तपस्या भंग करने रे वास्ते इंद्र कामदेव री सेना भेजी। अरे। किंतु काम है जको इने नेड़ो ही आपने को नी रह सकियो और सुरता डिगा सकियो को नहीं। जणा भगवान नर और नारायण एक सतयुग में अवतार हुयो भगवान नो। अरे। जको बद्रिक आश्रम री स्थापना करी। अरे। जो बद्री आश्रम है विगजी, अरे। वो भगवान नर नारायण ने जो बठे तपस्या करी। अरे। इणे वास्ते वा जगह बद्रिक आश्रम नाम प्रसिद्ध हुई। अरे। बद्रिक जको आश्रम है जको भगवान नर नारायण रो है। अरे। जणा आने दर्शन देणे रे वास्ते और वर मांगणे रो कयो। अरे। मार्कंडेय ऋषि ने। अरे। चारों ही सनकादिक ऋषि आया, वे ब्रह्मा जी रा मानस पुत्र, हमेशा 5-5 बरस रेवे नी। अरे। वे नी नर नारायण। अरे। भगवान रो नर नारायण अवतार हुयो। अरे। सतयुग रे मायने बे आया मार्कंडेय जी कने। अरे। और आई परा दर्शन दिया विगजी। अरे। दर्शन दे परा अर कयो, बोलो मांगो वरदान। अरे। वरदान मांगणो कयो जणा कयो सा म्हारे दूजो कीं वरदान जोईजे को नहीं। तो के मने भगवान री माया देखणी है। अरे सा। आपां शास्त्र में, पुराणां में, इतिहास में पढ़ां कि भाई भगवान री माया अनंत है। अरे। अनंत रो नाम मतलब विगजी आज तक परमपिता परमात्मा री माया ने कोई जाण सकियो को नहीं। जणा मार्कंडेय ऋषि बां कनूं, नर नारायण भगवान कनूं ओ वरदान मांगियो के सा मैं भगवान री लीला देखणी चाहूं। अरे सा। तो कयो सा आपने लीला जरूर बतावां। अरे सा। जणा भगवान ने प्रलय के दृश्य द्वारा उन्हें अपनी माया दिखाई। अरे सा। तो पर आपणे को बा माया विगजी कीकर दिखाई? अरे। के जिण टेम रे मायने दवायुग रे मायने वन पर्व चालतो। अरे सा। मतलब पांडवां ने 14 बर वनवास हुयोड़ो। अरे। 13 बरस वनवास और 14वों अज्ञातवास। अरे। ए पांडु बठे जंगल में हा अर उण जागा री फिरता फिरता मारकंड ऋषि आय गया है। मारकंडेय ऋषि फिरता फिरता आया, जणा युधिष्ठिर जी पूछियो। अरे। के हे मारकंड ऋषि। अरे। अरे आप तो भगवान रा परम भगत हो, परले में नी विगजी तो मारकंडेय ऋषि परले में ही आव्या को नहीं। ए काकभुसुंडी, लोमस, मारकंडेय। अरे। ए चार जुग री परले वे जा नी। हाँ। ब्रह्मा विष्णु महेश पोढ़ जावे। अरे। पण ए मरतू में नी आवे। अरे। क्योंकि आने अजर अमर रहण रो वरदान प्राप्त हुयोड़ो है। अरे। तो उण टेम रे मायने युधिष्ठिर जी भी ओ प्रश्न करियो के हे मारकंड ऋषि, अरे। आप इतना बड़ा तपस्वी हो। अरे। और म्हाने कोई अच्छी कथा हुणाओ। अरे सा। जणा मारकंड ऋषि बोलिया, भाई कथा हुणाऊं थाने। अरे। जणा एक समय जंगल मायने मैं बैठो तपस्या करतो हो। अरे। और नर नारायण भगवान वरदान रो कयो, जण मैं कियो भाई भगवान री माया देखणी चाहूं। अरे। और कीं देखणी चाहूं को नहीं। जणा माया दिखावणो कयो, उण टेम एड़ो मामलो बणियो। अरे। और मैं धूणा माथे मारकंड ऋषि के बैठो बैठो तपस्या करतो हो। अरे। और बड़ी भारी बरसात हुई। अरे। बरसात हुई तो सृष्टि चारूं मेरूं जलमग्न होय गिरी है। एड़ी जलमग्न हुई बिगजी, जणने नजर पसारे बणने जल ही जल। अरे। धरती रसातल में जाती री। अरे। और चारूं मेर मारकंड ऋषि कयो जल ही जल वेगो। अरे सा। जणा पहला तो मैं पहाड़ माथे बैठो, मने तिर लागी। अरे। तिर लागी जणा पाणी आवतो दिखियो। अरे। जणा मैं होचियो थोड़ो भाकर नेड़ो आण दो पछे पियां। अरे सा। अथाग जल पहाड़ री जड़ां में आयो। अरे। मैं होचियो थोड़ो ऊंचो आण दो। अरे। पछे पियां। अरे। यूं करता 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 मारकंडी जी केवे, युधिष्ठिर, अरे। बहुत जल हो जको ठेठ धूणे रे कने आयो। यो हो। धूणे कने आयो जणे मैं होचियो मो धीरे धीरे चढ़ तो ही जाए। अरे। ठेठ मुंडे रे कने आई जणा पियां। अरे सा। ऐन होठां रे बराबर आयो। अरे। अर मैं वो जल पियो, उण टेम में पाणी रो दोटो मने हाथे उठायो। लियो हो। उठायो तो मैं उण ब्रह्म जल महाप्रलय रे मायने देखियो। अरे। तो भाई चारूं मेर मने कोई मानखो, पशु पक्षी मतलब कोई चीज नी ही, क्यों नी ही, सृष्टि री प्रलय वेगी। अरे सा। और चारूं मेर पेड़ पौधा वनस्पति पहाड़ पर्वत कुछ नी, खाली जल रे अलावा। अरे सा। उण जल रे मायने मारकंडी जी देखन बोलिया, युधिष्ठिर, मैं तिरणो हरू हो यो हो। अब भाई तिरता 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 मैं जाऊं। अरे। के आगे देखियो तो एक मोटो बड़लो। अरे। और उण बड़ले रो एक पान। अरे। उण पान रे मायने छोटाक भगवान रूप करियोड़ो। अरे। और हूता। अरे सा। जणा उण टेम में मारकंडी जी आ कथा हुणी, उण टेम में कृष्ण भगवान भी वन में आयोड़ा पांडवों मिलणे वास्ते। अरे सा। भगवान कृष्ण रे हामी झांक। अरे। अरे मारकंडी ऋषि बोलिया, युधिष्ठिर, भगवान झूठ नी बोलावे। अरे। जको वो बाल मुकुंद भगवान रो जको रूप मैं देखियो नी। अरे। उण महाप्रलय रे मायने। अरे। अरे थारे कने बैठा नी भगवान श्री कृष्ण। अरे। जकां रो सेम टू सेम रूप है। अरे। अने एकदम छोटा 6 महीना रा बच्चा बणाई दे नी। अरे। तो मैं वो पान में जको देखियो पुरुष। अरे। भगवान नारायण। अरे। वो ओ ईज भगवान श्री कृष्ण है, दूजो कोई को नहीं। छोटाक बड़ले रे पत्ते में हूता। अरे। अर कणी हाथ अणने हलावे, कणी पग अणने हलावे। अच्छा। अर मैं मन में विचार करियो। अरे। मैं मन में होचियो, इतनी महाप्रलय हुयोड़ी। अरे। चारूं मेर जलोकार। अरे। तो बड़लो कठे तो रियो? अरे। क्यों महाप्रलय वेगी? अच्छा। धरती है ही नी। अरे। बिना जड़ दरखत रेवे को नहीं। तो ओ बड़लो है जको के माथे तो ऊभो है? अरे। इणी जड़ां मजबूत कीकर रीवी? अरे। अरे तो महाप्रलय हुई जके में ओ बड़लो तिरियो को नहीं। अरे पत्ता देखिया वे तो एकदम गेरा। अरे सा। अरे मायने नवा गोड फूटोड़ा, नवा पत्ता, एकदम ज्यूं हरियो पेड़ वे। अरे। जेड़ो पेड़, उण पेड़ में भगवान बाल मुकुंद हूता, और उण महाप्रलय में मने भगवान रा दर्शन हुया। अरे सा। और मैं वांने परमात्मा बाल मुकुंद भगवान ने प्रणाम करिया हूँ। प्रणाम करिया और के बे बालक रूप में भगवान बोलिया। अरे। आओ मारकंडिये, आओ मारकंडिये, आओ मारकंडिये। अरे। मैं कियो आयो बापजी। अरे। तो बोल भाई, तने काई चाहिए? हाँ। कियो बापजी, हमें चारूं मेर तो महाप्रलय होगी सृष्टि री तो। अरे। अर मने तो म्हारे अलावा दुनिया में जीवता खाली थां दीखिया हो। अरे। दूजो मने कीं दीखे को नहीं। इणे वास्ते बापजी मैं एक बार भगवान नर नारायण कनूं वरदान मांगियो। अरे। के मैं भगवान री लीला देखणी चाहूं। अरे। लीला क्या नी, महाप्रलय री। अरे सा। जको बापजी प्रलय तो होगी। अरे। पण अजे माया देखीजी को नहीं। जणा बे भगवान बाल मुकुंद बाको फाड़ियो। अरे। बाको फाड़ न मने कयो, ले आजा, ई बाके में उतर जा। अरे। तने अगली माया दीख जाय। जणा भाई युधिष्ठिर काकभुशुंडी और मार्कंडेय जी बोलिया, भाई युधिष्ठिर, मैं उण बाल मुकुंद भगवान रे मुंडे में उतर गियो हो। जैसे ही मुंडे रे मांई उतरियो। अरे। अरे उतरते ही देखूं तो आगे कांई रचना। अरे। मोटा मोटा पहाड़ पर्वत। अरे। अरे नंदिया झरणा बेवे। अरे। मोटा मोटा शेर। अरे। बाजार लागोड़ा। अरे। अर मैं भाई घूम फिर बगरियो जैसे एक पूरो संसार वे। अरे। बेड़ो संसार उण बाल भगवान मुकुंद रे मुख रे मायने। अरे। उणे मायने मने ब्रह्मा विष्णु महेश। अरे। अरे 11 रुद्र, आठ वसु, अश्विनी कुमार। अरे। हगळा जिता सृष्टि रे मांई दई देवता। अरे। हगळा रा भाई मने बठे दर्शन हो गया। जिता तीरथ पर्वत नंदिया। अरे। अरे मैं मन में विचार करियो रे, आ कांई माया। अरे। बारे पूरो पूरो जलोखारो। अरे। अर भगवान बालकंद रे मुकुंद रे मुकुंद में उतरिया। अरे। अर पूरी सृष्टि रचियोड़ी। अरे सा। अर बठे धूणे माथे बैठा जो देख्यो चारूं मेर जलोखार परले। अरे सा। तो मार्कंडेय जी बोलिया, भाई कई बरसां तक मैं बठे घूमतो रियो। अरे। पूरो घूम फिर आनंद ले। अरे। अर जैसे ही पाछो मुख द्वारा बारे निकलियो। अरे। तो वो हागी चारूं मेर जलोखार। अरे। और जळ रे बीच रे मायने बड़ न बी पत्ते में बाल मुकुंद भगवान सुता हा। अरे सा। और मने देख बड़ा प्रसन्न वेन कियो, कीकर मार्कंडेय? अरे। देख ली भगवान री माया। अरे। कियो बाबजी, आ कांई रचना है? अरे। पूरी सृष्टि मां परले में गी परी। अरे। आपरे मुख रे मायने पूरी री पूरी विधिमान है। अरे। जणा मार्कंडेय जी बोलिया, भगवान बाल मुकुंद देखन बोलिया, रे मार्कंडेय। अरे। जब सृष्टि मां परले वे नी। अरे। जणा इण पूरी सृष्टि ने मैं म्हारे उदर में समेट लूं। अरे। और तू चाहे कितने बर फिरतो नी तो इणरो हेड़ो आवतो को नहीं। जणा मार्कंडेय जी कियो, युधिष्ठिर, मने ठा पड़गी। अरे। भगवान री माया अपार है। अरे। और माया ने कोई जाण सके को नहीं। तो बोलिया, भाई भगवान मने वरदान दे परा'र बे बाल मुकुंद भगवान हा। अरे। जको अंतर्ध्यान होगा। अरे सा। अर सण भर रे मायने वो सारो दृश्य विलीन होगो। अरे। और पाछी सृष्टि ही जड़ी जड़ी, पहला ही जड़ी जड़ी हो ये भी है। तो भाई मैं अपणे म्हारे आश्रम रे माथे जातो रियो। अरे। अर भगवान री माया ने बा प्रेरणा रूप में म्हारे याद करतो रियो। अरे। और भगवान री शरण रे मायने आयगो। अरे। फिर उन्होंने भगवान शंकर और पार्वती जी रा दर्शन करिया। अरे। बाल मुकुंद भगवान ने बाद में अरे। मार्कंडेय ऋषि ने भगवान शिव जी और पार्वती जी रा दर्शन हुया। अरे। अरे महादेव खुश वे परा बिग जी। अरे। और चिरंजीवी रहणे रो वरदान दे दियो हो। चिरंजीवी। अरे। कदी कियो थारे मरतू नेड़ी आवे को नहीं। हमेशा थारूं अळगी रही। अरे। जणा जैसे काग भुसंडी अमर हुया, अरे। वैसे ही मार्कंडेय अमर हुगा। अरे सा। और जका संतां री कथा धरती रे ई एड़े हूं लेर ई एड़े तक बांरो नाम चले। अरे। और दुनिया जाणे, उणने कह्या करे चक्रवर्ती भगत। अरे सा। राजा रो तो अर्थ वे के धरती रे ई एड़े हूं ई एड़े तक उणरो शासन लागू वे। अरे। और सृष्टि रा राजा सब इने टैक्स देन ऊपर राजा माने, बो तो वे चक्रवर्ती राजा। अरे। और चक्रवर्ती भगतां रो, चक्रवर्ती भगत क्यों बाजे कि पूरी सृष्टि में बाने लोग जाणे। अरे। और वांरी कथावां सुणे। अरे सा। कोई संतां रो नाम खाली गांव गांव में ही वे। अरे। कोई कने जिले जिले में ही ओळखे, कोई कने खाली राज्य राज्य में ही ओळखे। हाँ सा। और जका ने पूरी सृष्टि में जाणे। अरे। बे चक्रवर्ती भगतां री लिस्ट में आवे है। तो दो वेगा विग जी। अर अब तीजे नंबर में जका चक्रवर्ती भगतां री कथा है। अरे। जकां रो नाम है याज्ञवल्क्य। अरे। याज्ञवल्क्य जी कुण हा विग जी? अरे। के जका बहुत ही बड़ा महात्मा हुया विश्वामित्र जी। अरे। जका देखो राम जी ने लक्ष्मण जी ने जनकपुर लेगा। अरे। सीता जी रे स्वयंवर में। हाँ सा। ऋषियां रो दुख दूर करने वास्ते, ताड़का सुबाहु ने मारने रे वास्ते आया दशरथ जी कने। हाँ सा। और याचना करन राम जी ने लक्ष्मण जी ने लेन गया आपरे हाथे। अरे। और ताड़का सुबाहु ने मार परा'र बे सीधा अयोध्या सीता जी रे स्वयंवर में पहुंचिया। हाँ सा। बे विश्वामित्र जी। अरे। विश्वामित्र जी रा पुत्र हा। अरे। याज्ञवल्क्य। अरे। तो पहला तो वैशंपायन जी रा शिष्य बणिया। अरे। किणरा? वेद व्यास जी रा। अरे सा। फिर कांई करियो के सूर्य देव हा। अरे। जकां रे कनूं ब्रह्म ज्ञान प्राप्त करियो। अरे। और बांरे सन्मुख देखता अर इता ऋषि हा जको बांरे सन्मुख ही सरस्वती नंदी रूप में प्रगट होगी। अरे सा। प्रगट हुई जणा आंरे कांई है कि आपणे को दो पत्नियां ही। अरे। किणरे? याज्ञवल्क्य जी रे। अरे सा। दो पत्नियां ही विगजी, जणा एक तो ही भारद्वाज ऋषि री पत्नी। अरे। एक तो ही भारद्वाज ऋषि री बेटी। अरे। जकां रो नाम तो हो कात्यायनी। अरे। और दूसरी ही मित्र नाम ऋषि री लड़की, जिकरो नाम हो मैत्री। अरे। मैत्री कांई है विगजी के बड़ी अलौकिक। अरे। और आपणे को ऐश्वर्य जको है, धन माया जके ने बिल्कुल नश्वर समझ। अरे। अन याज्ञवल्क्य जी हूँ ब्रह्म ज्ञान प्राप्त करियो। अरे। तो याज्ञवल्क्य जी इतना मोटा महापुरुष हा। अरे। जको राजा जनक ने ज्ञान दियो। अरे। राजा जनक है अवध रो जको भी उण शहर मिथिला रो राजा बणतो नी, बो ही जनक बाजतो। अरे। जनक एक नी हुया, कई जनक हुया। अरे। बांरा अलग अलग नाम हा। अरे। कोई जनक ने कियो ही गुरु ज्ञान दियो, कोई ने कियो ही गुरु ज्ञान दियो। अरे। तो ए वल्कलिय जी भी एक बार अर जनकपुर गया। अरे। बठे जान राजा जनक ने उपदेश करियो। अरे। उपदेश करियो जणा एक समय राजा जनक कांई करियो, पूरा ब्रह्म ज्ञानी यानी सृष्टि रा। अरे। बांने हगळा ने विगजी भेळा करिया। अरे सा। भेळा कर परान एक बहुत बड़ी राजा जनक सभा कराई। अरे। सभा करार 1500 गायां। अरे। हिंगड़ा होना ऊं मंडाई परा। अरे। और राजा जनक खड़ी कर दी। अरे सा। खड़ी करन कियो भाई, जो दुनिया रे मायने सबसे बड़ो ब्रह्म ज्ञानी वे। अरे। वो इण गायां ने ले जा सके। अरे सा। उण टेम रे मायने हगळा तो चुपचाप बैठा रिया। अरे। और याज्ञवल्क्य जी आपरो शिष्य चेला ने कह्यो, चेला। अरे। ए हगळी हजारी हजारी गायां हाकल आपणे धूणे ले लो। अरे सा। इतो सुणता ही ऋषि याज्ञवल्क्य जी हूँ राजा जनक कियो, यूं थोड़ी ले जा सको। अरे। तो के म्हारी सभा रे मायने एक हूँ एक ज्ञानी बैठो है। अरे। उणूं पहला शास्त्रार्थ करो। अरे। अगर शास्त्रार्थ रे मायने आप जीतगा। अरे। तो ए 1000 री 1000 गायां ले जाजो। अगर हारगा तो एक ही गाय ले जाण दां को नहीं। जणा वे बड़ा बड़ा ब्रह्म ज्ञानी शास्त्रार्थ करियो विगजी। अरे। तो याज्ञवल्क्य जी सभा रो उत्तर दियो। अरे। तो गार्गी ऋषि ने भी याज्ञवल्क्य जी हूँ ज्ञान रा प्रश्न करिया। अरे। बांरो भी उत्तर दे दियो। अरे। तब इणने विदेहराज राजा जनक ने पूछियो। अरे। के भाई, विविध ज्ञान विषय उपदेश किया है। अरे। तो इणने गंधर्व राज जको विभावसु हो। अरे। उणां 24 प्रश्नां रा भी उत्तर दिया। अरे सा। गंधर्व राज विभावसु कियो। अरे। जको युधिष्ठिर जी ने पांडु वन में हा। अरे। और वे तळाव माथे पाणी पीवणे गया। अरे सा। और बिना पूछिया, बिना उत्तर दिया पाणी पियर खत्म हो जावे। अरे। वो गंधर्व राज विभावसु। अरे सा। वो ही बठे राजा जनक री सभा में हो। अरे सा। क्यों वो गंधर्वां रो राजा हो। अरे सा। तो विभावसु बठे 24 प्रश्न याज्ञवल्क्य जी ने पूछिया। अरे। 24 रो 24 रो याने उत्तर दे दियो हो। तो भाई इतना बड़ा ज्ञानी हा के क्रिया द्वारा सब कर्म फल हा जका ने जीत लिया। अरे। और ज्ञान द्वारा कर्म फलां ऊं हगळा ऊं मुक्त वेगा। अरे। जणा भगवान बाने चक्रवर्ती भगत री पदवी दे दीवी। अब एक जी चौथे नंबर मायने चक्रवर्ती भगतां में तीन तो आयगा। अरे। पहला है जको आपणे को कागभुसंडी। अरे। दूसरा याज्ञवल्क्य। अरे। और तीसरा आयगा थारे दूसरे नंबर मारकंड जी। अरे। पहले नंबर कागभुसंडी। अरे। तीजे नंबर याज्ञवल्क्य जी, चौथे नंबर शेष। अरे। अब शेष जी कुण है? अरे। के विगजी, राजा काश्यप जी री राणी ही कदरू नाम री। अरे। कदरू राणी रे आपणे को नौ बेटा हुया। अरे। बे नौ बेटा नी हा, नौ रा नौ मोटा हाप हा, नाग। अरे। जकणो संसार रे मायने नौ कुळी नागां री उत्पत्ति चली। अरे। नामां रे मायने श्रेष्ठी तो चक्रवर्ती भगतां में आयगा, आंरो तो कोई वंश के परिवार बधियो को नहीं। आठां रो परिवार बधियो जणा अष्टकुड़ी नाग बाजे। अरे। तो राजा काश्यप जी री राणी कद्रू रे गर्भ ऊं पैदा हुया। अरे। और नागां रे मायने सर्वप्रथम रे मायने ऐ ज पैदा हुया। अरे। तो नागां री परंपरा ही। अरे। और आपणे को दरस करता, क्योंकि नाग बड़ा क्रोधी वे। अरे। अरे दूसरा में धोखा करणा, गरुड़ जी में धोखो कर लियो, गरुड़ जी री माँ हूँ, हगी मौसी हूँ, वीणता हूँ धोखो कर लियो। हाँ सा। ए कांई के बहुत ही अच्छा भगत प्रकृति रा शेष जी। अरे। जणा आने रीस आई जको कश्यप जी री राजधानी छोड़ परी। अरे। और ए पुष्कर में आयगा। अरे। पुष्कर में आई परा'र भगवान री भक्ति चलू कर। भगवान री भक्ति चलू करी बिग जी। अर भक्ति करता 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 आंरी तपस्या हुई। अरे। जणा आने ब्रह्मा जी वर देणे रे वास्ते आया। अरे। वर देवणे वास्ते आया, जण टेम में वर मांगियो। अरे। ब्रह्मा जी कनूं। अरे। हे बाबजी ब्रह्मा जी, आप म्हारी तपस्या खुश वे। अरे। अन मने वरदान देवणे आया हो। अरे। तो म्हारी धर्म रे मायने अटल निष्ठा रहणी चाहिए। अरे। तो ब्रह्मा जी ने इंछित वर दे दियो और कह्यो, जा भाई, आ पूरी धरती है। अरे। ई धरती रो भार थारे अलावा कोई सहन कर सके को नहीं। एड़ो वरदान दे परो और शेष जी ने आपरे धरती धारण करने रो वरदान दे दियो। अरे। और अपार शक्ति दे दी। अरे। जणा ए कांई है कि दो रूप धारण करियो। अरे। भगवान रे वरदान हूँ। अरे। एक रूप हूँ तो आपरे फण रे माथे ई धरती रो भार उठाई लियो। अरे। अर बतावे दूसरो रूप है जको मोटो क्षीर सागर रे मायने। अरे। सैया बण परा। अरे। और भगवान विष्णु री शरण ले लीवी है। तो आपने को दान करी और आश्वासन भी दियो कि भगवान नारायण री सैया और थे हमेशा छत्र बणियोड़ा रेवो। अरे। और भगवान री सेवा करो। जणा अरे कांई है के शेष जी रे बिग जी 1000 फण है। अरे। किता? 1000। 1000 केवे, शेष केवे 1000 ने। अरे। 1000 फण होणे रे कारण ही ज ई नाग रो नाम शेष नाग है। अरे। क्यों संस्कृत रे मायने शेष 1000 ने किया करे। अरे। जणा 1000 मस्तक है, एक मुंडे में दो जीभ हुया करे हाप रे। अरे। कितनी? दो। एक मुंडे में दो जीभ वे बिग जी, जणा शेष जी रे मुंडा मूं एक बार में 2000 नाम निकले भगवान ना। अरे। आपां तो एक बार में एक नाम ले सकां भक्ति करां जणा। अरे। अरे जको 1000 मुख, हर मुख में दो दो जीभ। अरे। जणा आपणे को होगी 2000। अरे। एक हाथे 2000 नाम लीजे एक सांस में, जणा भगवान री भक्ति कितनी वे। अरे। जणा भगवान विष्णु आपरी सवारी बणाई। अरे। और भक्ति माथे खुश वे'र आने अमर कर दिया। अरे। और कह्यो, जाओ, सब भगतां में शिरोमणि लिस्ट में थारो नाम आई। अरे। जणा शेष जी अमर हुया। अरे। और चौथे नंबर चक्रवर्ती भगत होणे रो आने वरदान मिल यो हो। इणे वास्ते पूरी धरती माथे एड़ी कोई जगह नी है कि जठे भगवान विष्णु री सवारी शेष जी ने कोई नी जाणे। अरे। पूरी सृष्टि में ख्याति प्राप्त करी, वांने चक्रवर्ती भगतां रो तुकमो मिलियो। अरे। तो चौथे नंबर में शेष जी हुया। अरे। पांचवें नंबर में शंभु। अरे। शंभु किने केवां आपां? अरे। भगवान शंकर। हाँ। त्रिनयन शिव जी। अरे। और भगवान री मंगलमयी अनंत लीला हलाहल विष पान करणवाळा। अरे। लोक मंगल रा कल्याण रे वास्ते आपणे को। अरे। भगवान शिव जी है जको अटल है। अरे। मृत्यु नेड़ी जा सके को नहीं। काल का भी महाकाल। अरे। कांई केवे? महाकाल। काल ने जीत ले बिनो नाम पड़ जावे महाकाल। अरे। तो भगवान शंभु अमर है और पांचवें नंबर चक्रवर्ती भगत है भगवान शंकर। अरे। शंभु रूप रे मायने है। अरे। और हमेशा भगवान ही अनंत लीला सृष्टि माथे भगवान करे जको देखता रेवे। हाँ सा। जकां रे नाम रो शिव पुराण है। अरे। और मार्कंडेय ऋषि रे नाम रो भी मार्कंडेय पुराण है। अरे। जिणे मायने मार्कंडेय जी देवी रे बारे में जानकारी दियोड़ी है, शक्ति री। अरे। क्योंकि मार्कंडेय जी मातृ भगत हा। अरे। और उणे मायने वे देवी री प्रशंसा करी। अरे। 18 पुराण में मार्कंडेय पुराण है जको मार्कंड जी रे नाम रो है। अरे। और शिव पुराण नाम है जको शंभु भगवान शिव जी रे नाम रो। अरे। अब छठे नंबर में चक्रवर्ती भगतां री कथा आवे विकजी। अरे। बांरो नाम हो वगजालभिय। अरे। वगजालभिय जी मतलब बहुत ही बड़ा चक्रवर्ती भगत हुआ। अरे। छह सातवें नंबर में आवे लोमश ऋषि। अरे। लोमश जी जको बे मार्कंडेय जी ने वरदान दियो जका। अरे। लोमश ऋषि भी परले रे मायने विकजी आवे को नहीं। क्यों नी आवे कि जब भगवान ने इने महाप्रलय रो दृश्य माया दिखाई। अरे। तो उणे देख परा ने बहुत ही विकल हुआ। हाँ। जब भगवान ने माया दूर करी। हाँ। और आया आपरा पाछा हाथ जटी देखिया। अरे। तो क्षण मात्र खेल समझ। अरे। भगवान री स्तुति करी। अरे। जणा भगवान चिरंजीवी नाम मुनि नाम ले लियो है। लोमश जी रा दो नाम है। अरे। लोमश ऋषि भी कहवे और चिरंजीवी मुनि भी कहवे। हाँ सा। और म्हारे शिव पुराण में एक दूजा में पढ़ने में तो नी आयो। अरे। क्यों आपणे चैनल री आपणो नेम है, आपां किणी झूठी जानकारी नी दां। हाँ सा। दंत कथा रे मायने और दूसरा रे एक दो जगह हुणने रे मायने आयो, ऐसा शास्त्र में नी है। अरे। क्यों अपना श्रोता कह दे कि राव जी आ झूठ फेंक दी। हाँ। इतनी अच्छी 10 चक्रवर्ती भगतां री बात रे मायने राव जी झूठो ज्ञान दे दियो, झूठ हुणाई दी। क्यों अपनो नेम है, आपां विकजी झूठी बात नी हुणावां। हाँ सा। जितो आपां ने अनुभव जानकारी है, बिती बतावां। हाँ सा। और आ भी बात इतिहास में लिखियोड़ी आपां हुणावां, आपणी मनघड़ंत क कोई दंत कथा क कोई गप है को नहीं। उणे मायने एक दो कोई साधु महात्मा ने मैं पूछियो। अरे। मैं कह्यो, भगवान शिव जी रे गुरु कुण हा? अरे। जणा बे मने कह्यो कि चिरंजीवी मुनि हा जको भगवान शिव जी रा गुरु हा। हाँ सा। तो आंरा दो नाम हा, लोमश जी केवे, वाकई में ए परले में नी आवे। अरे सा। और दीर्घजीवी है, मतलब वांरी आयु रो कोई पार है को नहीं। तो विकजी कई कई ऋषि मुनि तो इतो तक प्रमाण दियो भगवत रे मायने, अरे। भगत माळ रे मायने के भाई भगवान ब्रह्मा जी री उम्र है नी। अरे। जको तो लोमश ऋषि री एक दिन री जितनी उम्र है नी। अरे। उमें ब्रह्मा जी री पूरी आयु पूरी हो जावे। अरे। जणा इणे हिसाब ऊं देखा जाए तो लोमश जी री उम्र रो पार ही को नहीं। भाई ब्रह्मा जी री आयु इतनी बड़ी बतावे कि चार जुग बीते जणा एक रात्रि वे, पाछी चार जुगां रो एक दिन वे। हाँ सा। और 2000 बरस री उम्र ब्रह्मा जी री है। अरे। और लोमश जी री जो आयु बतावे कि लोमश जी री जको एक दिन है। अरे। उमें ब्रह्मा जी री पूरी आयु आ जावे। अरे सा। जणा एक समय रे मायने आपणे को ए लोमश जी अकुला परा। अरे। और भगवान रे कनूं मरतु री याचना करी। अरे। के भगवान इतनी मोटी उम्र दे दी। अरे। इणे वास्ते मने मरतु चाहिए। अरे। जणा भगवान वचन दियो कि यदि तू जल अरे। और ब्राह्मण अरे। आ दो चीज री निंदा करी। अरे। तो निंदा करणो थारे महापाप लागू हो जाई। अरे। और उण महापाप ऊं थारी मृत्यु हो जाई। अरे। जब तक तू जल और ब्राह्मण री निंदा नी करी, हाँ सा। जिते मृत्यु वे को नहीं। कह्यो ठीक है। अरे। अब आ बात भगवान ऊं कर वरदान ले परा चिरंजीवी और दीर्घायु लंबी उम्र वाला बण परा। अरे। और एक दिन लोमश ऋषि जंगल में जावता विकजी। हाँ। तो आगे एक लुगाई बैठी। अरे। और उणे खोळे में दो टाबर लियोड़ा। अरे। तो पहला एक टाबर ने चुंगाई। अरे। अर गोद रे मायने बाण। अरे। पाणी ले स्तन ने धो। अरे। अर पछे दूजोड़ो टाबर ने चुंगायो। अरे। आ देख कर लोमश ऋषि उण बाया ने पूछे, बाया, आ काई बात है? अरे। और तू माँ हागे दोनों ही थारा बेटा है। अरे। अर दूजोड़ा ने तू थण धोन चुंगायो। अरे। जणा बा स्त्री देख कर बोली, बाबजी, एक तो म्हारे ब्राह्मण पति रे तेज हूँ पैदा हुयोड़ो है। अरे। और दूसरो बच्चो है जको एक म्हारो पति बड़े शूद्र है, दो पति म्हारे। अरे। पहलो पति म्हारे ब्राह्मण हो। अरे। उणूं बच्चो पैदा हुयो, दूसरो पति म्हारो शूद्र हो। अरे। उणूं पैदा हुयोड़ो है। अरे। इणे वास्ते भाई इणे चुंगायोड़ो थण वे जको मैं पाणी हूँ धोर पछे इणे चुंगाऊं ताकि म्हारे कोई दोष लागे को नहीं। जणा मैं ब्राह्मण ने स्तन धो परोन पिलाऊं। अरे। उण टेम में लोमश जी बात देखी चीज। अरे। अन विचार करियो रे जणा आपां तो रोज ब्राह्मण री पूजा कर। अरे। अर चरण स्पर्श कर पछे भोजन करां। अरे। अब ई जंगल में बड़े ब्राह्मण कठे होदां? अरे। ओ बच्चो है खोळा में ब्राह्मण ईज है। अरे। खने देखियो थोड़ो जळ पड़ियो। अरे। बी जळ में ही हूरड़ा अपणे को गडूड़ा लुटियोड़ा। अरे। गंदो हुयोड़ो हो। अरे। तो ई आपां कहानी कि भाई मन चंगा तो कठौती गंगा। अरे। मन में केड़ो जळ है विक जी रे आपां गंगा जळ समझ लां। अरे। बो खाडा रो जळ ले उण बच्चे रा चरण धो। अरे। ए चरणामत ले परो न आपरे रसोई पाणी कर यो है। करियो जणा भगवान री आकाशवाणी के लोमस, तुम्हारी मरतू हो ही नहीं सके। अरे। एड़ो गंदो जळ, तू चाव तो जळ री निंदा कर सकतो। अरे। आ स्त्री है जिने दो पति है। अरे। और तू चाव तो इण पुत्र री निंदा कर सकतो। हां सा। अगर तू ब्राह्मण री और जळ री निंदा नी करी, अरे। तो मने नी लागे कि मरतू हो सके। हां सा। तो इण प्रकार रा नित्य नियम वाळा आदमी हा। अरे। और आपणे को एक दिन काम्यक वन रे मायने घूमता घूमता लोमस जी आया। अरे। और ए पांडु 14 बर वनवास में हा। अरे। उणरे मायने वनवास रे मायने युधिष्ठिर जी लोमस ऋषि हूँ भी मिलिया, क्यों बे तो अमर है। हां सा। जैसे मार्कंडेय जी मिलिया, युधिष्ठिर ने कई ज्ञान री बातां हुणाई। अरे। ज्यूं लोमस जी भी युधिष्ठिर ने कई बातां हुणाई। अरे सा। और पूरा तीर्थां रा मातम बताया। अरे सा। के अपणे सनातन धर्म में 68 तीर्थ है। अरे। तो किए धर्म, किए तीर्थ रो काई मातम है, कियो तीर्थ कीकर बणियो, कियो कीकर बणियो। अरे सा। उणी पूरी विक जी जाणकारी और पूरी स्टोरी लोमस ऋषि युधिष्ठिर जी ने हुणाई। अरे सा। तो देखो धर्मराज युधिष्ठिर जी धर्म रो अवतार हो। अरे। जणा विक जी बाने एड़ा एड़ा महापुरुषां रा दर्शन हुया। हां सा। और मार्कंडेय जी भी मिलन अतई करने रो वन पर्व में बाने। और ये तो बड़ो आपणे खूब भाग्य बारो। अरे सा। देखो युधिष्ठिर जी ने मार्कंडेय जी भी अतई हुई। अरे। और वन पर्व में कई बड़ी बड़ी कथा मार्कंडेय जी भी युधिष्ठिर ने हुणाई। अरे सा। और लोमस ऋषि भी हुणाई। अरे। तो महाभारत रो जको वन पर्व है, अरे। उमें मार्कंडेय जी री भी कथा आवे। अरे। अर विक जी लोमस ऋषि री भी आया करे। हां सा। तो कई राज ऋषि रा चरित्र हुणाया, विविध प्रकार रो उपदेश दियो। अरे। और कई राजावां ने पवित्र स्थान बाने बताया। अरे। तो आपरी आयु रे मायने युग प्राय ध्यान समाधि रे मायने बीता रेवे। अरे। और इतिहास पुराण रे मायने लोमस जी री अनेकों कथा मिले। हां सा। सातवें नंबर लोमस जी विक जी। अरे। आठवें नंबर में चक्रवर्ती भक्तां में हो राजा खटवांग। अरे। खटवांग राजा बतावे कि भाई राजा जको सागर हुया नी। अरे। सूर्यवंशी राजा। अरे। अयोध्या रा। अरे। राजा सागर रे विक जी 60,000 पुत्र हा। अरे। बड़ा पराक्रमी हा। अरे। तो राजा सागर रो पुत्र हुयो जिनो नाम हो असमंजस। अरे। असमंजस रो पुत्र हुयो अंशुमान। अरे। और अंशुमान रो पुत्र हुयो जिनो नाम हुयो राजा दलीप। अरे सा। राजा दलीप रा दो नाम हा। अरे। राजा दलीप भी कहता। अरे। और वाने खटवांग भी कहता। अरे सा। और आ खटवांग राजा रे जी पुत्र हुया राजा रघु। अरे। जकाणु रघु वंश चालियो। अरे सा। और आपां कहां नी भाई रघु एक मतलब दलीप नाम रा राजा रघु रा भी मतलब पिता हुया। अरे। बारो नाम ही दलीप हो, पण बे दलीप दूजा। अरे। बे पीढ़ियां में थोड़ा नीचा। अरे। सूर्य वंश में दलीप दो हुया। अरे। एक तो राजा खटवांग ने दलीप कहवता। अरे। और एक राजा रघु, राजा रा पिताजी हा, बारो नाम भी दलीप हो। अरे। राजा दलीप रा पुत्र रघु हा, पण बे आ दलीप खटवांग ऊं कई पीढ़ियां नीचे हा। और दलीप रा पुत्र हुया राजा रघु, जिणूं रघुवंश बाजियो राम जी रो। अरे। जणा आपां कहां नी भाई, रघुकुल रीत सदा चला आई, प्राण जाई पर वचन ना जाई। तो राजा रघु रे पिता रो नाम दलीप हो, वे सूर्यवंशी ने आगे पीढ़ी में जा। अरे। ए थोड़ा 15-20 पीढ़ी ऊपर हा। हाँ। तो राजा खटवांग आपणे को और बहुत ही चक्रवर्ती सम्राट भी हुया। अरे। और चक्रवर्ती भगत भी हुया। अरे। इणे वास्ते आने चक्रवर्ती राजा री लिस्ट में नी लिया, ना आने भगतां में ले लिया। अरे। बाकी ये भी चक्रवर्ती राजा ऊं कम नी हा। हाँ सा। तो उण टेम में विक जी देवासुर बड़ो संग्राम हुयो समुद्र मंथन टेम में। अरे। और जब दैत्य जीत जाते। अरे। ए तो देवता जान किनो आश्रय लेवे। अरे। तो एक बार दैत्यों पर विजय प्राप्त करके एन आपणे को मरतु लोक रे मायने आणा लगा नी देवता। अरे। जणा बाने अभिलाषा हुई। अरे। और कह्यो भाई, मांगो सो मांगो। अरे। तो आपणे को, तो बे स्वर्ग रा देवता यार आई परा एन राजा ने कह्यो, राजा, म्हां तो राजपाट छूटगा। अरे। और अठे आया हां मरतु लोक रे मायने, पण फिर भी म्हे देवता, आपरे जो मांगणो जको मांग लो। अरे। जणा राजा कह्यो, दूजो म्हारे कीं नी मांगणो, आप देवता मने आ बताओ कि म्हारी उम्र कित्ती है? अरे। पहला म्हारी आयु बताओ। अरे। जणा देवता देखर बोलिया, बावजी, आपरी उम्र तो एक मोरत एक घड़ी की तो 1 घंटो शेष बचियो है। अरे। तो राजा ने कहा, जणा भाई, मने तो हमें शीघ्र है जको उण स्थान रे माथे पहुंचाई दो। अरे। तो देवता ने वैसे ही करिया। अरे। तो राजा खटवांग 2 घड़ी रे मायने ही ऐसी भक्ति करी। अरे। जिणूं भगवान ने प्राप्त होगा। अरे। और ऐसी भक्ति करी विकजी जको काल भी नेड़ो आयो को नहीं। जणा राजा खटवांग आपणे को। अरे। अरे बहुत ही 2 घड़ी रे मायने मुक्ति करण वाळो संसार में दूसरो कोई नहीं हुयो। अरे। राजा खटवांग 2 घड़ी में आपरी मुक्ति करी। अरे। और काल भी टाल दियो। बहुत चक्रवर्ती भगत हुया। अरे। 9वें नंबर में राजा अजयपाल। अरे। अजयपाल राजा छह चक्रवर्ती राजा में ही आवे। हाँ सा। और 10 चक्रवर्ती भगतां में भी राजा अजयपाल रो नाम आवे। अरे। 9वें नंबर राजा अजयपाल। अरे। जकां री पूरी कथा आपां काल आळी बात रे मायने बताई। दीदी, हाँ। अब 10वें नंबर चक्रवर्ती भगत हा विकजी। अरे। जकां रो नाम हो ऋषभदेव जी। अरे सा। ए ऋषभदेव जी कुण हा के नाभि नाम रा एक बहुत बड़ा राजा हुया। अरे। नाभि राजा रे आपणे को मरुदेवी नाम री धर्मपत्नी ही। अरे। उण राजा नाभि, ए अयोध्या रा सूर्यवंशी राजा। अरे सा। और राजा नाभि री देवी जकां रो नाम हो मरुदेवी। अरे सा। उणे गर्भ रे मायने ए राजा ऋषभदेव जी पैदा हुया। हाँ सा। तो ऋषभदेव जी रे कांई है विकजी के पूरे शरीर में, अरे। जांघां माथे, पगतलियां में, अरे। सब जागा बे चिन्ह हा जको विष्णु भगवान रे शरीर में चिन्ह है। अरे सा। बे हगळा चिन्ह ऋषभदेव जी रे शरीर रे मायने हा। हाँ सा। उत्साह, क्रांति, यश, पराक्रम, वीरता, हेंगां में श्रेष्ठ देख। अरे। और पिता नाभि है जको आंरो नाम ऋषभ रखियो। अरे सा। के भाई हगळा गुण है। अरे। तो एक समय इंद्र है जको बरसात करणी बंद कर दी, राजा ऋषभदेव जी माथे कोप करन। अरे। तो इत्ता तपस्यावान हा विकजी। अरे। जको आपरे तप ऊं बरसात कराई दी। हाँ सा। उण टेम में अठे जठे रहता नी। अरे। जठे नव खंडां रे मायने ऋषभदेव जी रहता, आपणे इण खंड रो नाम हो अजनाभ खंड। अरे। बाद में ऋषभदेव जी योग बरसात कराई। अरे। और आपणे को आरे ऋषभदेव जी री धर्मपत्नी जिणरो नाम हो जयंती। अरे। जयंती रे गर्भ ऋषभदेव जी रे 100 बेटा हुया। अरे। किता? 100। 100 बेटा हुया तो 100 बेटा में सबसे मोटा बेटा जकां रो नाम हो भरत जी। अरे। बे भरत जी कांई करियो विकजी के आपणे इण खंड रो नाम हो अजनाभ खंड। अरे। अजनाभ खंड रो नाम पलट। अरे। अर पाछो खंड रो नाम पड़ियो भरत खंड। अरे। ठीक है? अरे सा। अजनाभ खंड रो नाम भारतवर्ष पड़ियो। अरे सा। और उणे बाद रे मायने राजा भरत रे नाम ऊं देश भारत बाजियो। अरे सा। उणूं पहला बड़े ऋषभदेव जी रा पुत्र हुया राजा भरत। अरे। बे नव खंडां रे मायने आपरे अजनाभ खंड रो नाम पड़ियो भरत खंड। अरे सा। भरत खंड उपज्या आपणे देश रो नाम पड़ियो भारत। अरे। तो आपणे को मोटा भरत जी हा। अरे। भरत जी हूँ छोटा नाम हो, जकरो नाम हो कुशव्रत। अरे सा। बे आपरे नाम माथे खंड रो नाम चेंज कर कुशव्रत खंड दिराई दियो। अच्छा। बांरूं छोटा भाई जकरो नाम हो इलाव्रत। अरे। बे भी खंड रो नाम आपरे नाम रे माथे इलाव्रत खंड। अरे। ब्रह्मव्रत, मलयकेतु, भद्रसेन, इंद्रप्रख, विदर्भ, कीटक, इण प्रकार भरत जी ने नौ भाई हा बड़ा। अरे। जकां रे नाम रे माथे नौ खंडां रा नाम पड़िया। अरे। विक जी, अपणो पूरो जको देश है नी, अरे। सात दीप पूरी धरती। अरे। जकने माथे सात दीप है। अरे। कुश दीप, क्रोप्त दीप, शाक दीप, मही दीप, सहिल दीप, प्लक्ष दीप और जम्बू दीप। अरे। अपणो भारत देश जम्बू दीप रे मांय आवे। अच्छा। बाद में नव खंड बणिया जणा भरत जी रे नाम रे माथे पड़ियो भरत खंड। अरे। और लारला जका ए नव तो बड़ा हा, लारला 91 जका हा। जका आपणे को बहुत ही अच्छी भक्ति करी। अरे। बहुत अच्छी भक्ति करी, जणा ऋषभ देव ज्यूं कांई चीज बणी। अरे। 10 चक्रवर्ती भक्तां में तो नाम आवे ज है। अरे। ऋषभ देव जी ऐसी भक्ति करी, बिल्कुल बिना कपड़ा, जैसे आज जैन धर्म रा साधु रेवे नी। अरे। पानकटी, शरीर माथे कपड़ो नी। अरे। अवधूत रूप जंगल में जान धारण कर भक्ति करी। अरे। मूंडा में पत्थर दबाई लियो। अरे। ताकि कोई खाणे पीणे री इच्छा नी वे। अरे। और बांरा आगे जको चेला ऊं चेला बणिया नी। अरे। जो आपणी धर्म पत्नी जयंती रे नाम रे माथे धर्म रो नाम रखियो जैन धर्म। अरे। वो अठूं जैन धर्म पैदा वे। अरे। जैन धर्म रे मायने आपणे ज्यूं हिंदू धर्म रे मायने सनातन धर्म में 24 आपां अवतार केवां नी। अरे। ज्यूं जैन धर्म रे मायने 24 तीर्थकर हुया। अरे। पहला ही तीर्थकर हा जको हा भगवान ऋषभ देव जी। अरे। ऋषभ देव जी जैन धर्म चालियो। अरे। और आज रे दिन भी चले बिग जी। अरे। तो जैन धर्म रा संस्थापक हुया जकां रो नाम हो ऋषभ देव जी। अरे। 10वां चक्रवर्ती भगत। और आपरे धर्मपत्नी जयंती रे नाम रे माथे धर्म रो नाम रखियो जैन धर्म। अरे। और बठूं पछे जैन धर्म आगे धरती माथे चाल यो। इण प्रकार ए 10 चक्रवर्ती बिग जी भगत हुया। हाँ सा। जकां री दसां री कथा आज आपां अपणे रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल रे माथे ज्ञान री बात रे रूप रे मायने हुणाया। तो सब श्रोता ने कहणो आ बात सुण और पाछो कमेंट में जरूर बताजो कि 10 चक्रवर्ती भक्तां री बात आपने केड़ी लागी। और नया श्रोता चैनल ने सब्सक्राइब कर लेणो, वीडियो ने लाइक शेयर करता रहणो।